India Mihngi, ka channel ban wanrah khubor ba man la ka sngi. Ki bym burom ïa ka council, ka dei. ये किसका दुकान? आपका लाइसेंस होगा? Trading licence. जगह दिन की दुकान नहीं है ये ना। हम लोग आपका दुकान बंद करेगा, हाँ? लाइसेंस नहीं है, बंद करेगा। तो अगर आप दुकान खुलने के लिए, तो हम लोग काउंसिल का ऑफिस आगे, हाँ? सब कागज क्या क्या चाहिए? Kiba trai dukan, ha, kiba shong dukan. Te lehse ka jaka ka dei jong ki Khasi ruh ngim pher, hynrei ki kot sla ba donkam bad ban khaïi ban trade donkam beit da ka license ban kynnoh. क्या नाम है मालिक? शमीम कुरैशी। हाँ? शमीम। क्या? शमीम, शमीम। शमीम? वो खासिया नहीं ना? तो लाइसेंस है कि नहीं? पता नहीं। काम करता? लेबर लाइसेंस है तेरा? हमको नहीं पता, हम नया है। तेरा लेबर लाइसेंस है कि नहीं? नहीं तेरा भी है। हम काम करने वाला भी है। क्या पता बनाया होगा। क्या पता आपका Sab ka notice ba lada ki leit sha court ki tala ïa. Peit ïa kine bym pat serve notice, ai sha ka notice. Ha? Ai beit tang hapoh shi taïew ki dei ban wan ban pyni ki kot sla ba biang. Lada kim don halor kata phi ai closure notice. Ïa kine bym pat serve. Ïa kitei 46 tylli ym donkam kren shuh, khang beit. Ka Mawsmai area. Peit, dang tang mynta ngi dang khang mynta haneng, mynta kine kiba mynne ki plie hynrei mynta la kloi ka khang. Ha, delete, ha, delete. ऐसा मत करो। ये आपका जमीन नहीं, हम लोग का जमीन। हाँ। ऐसा मत करो, हम लोग बंद करेगा आपको। बिना लाइसेंस का आप लोग हाँ? नहीं, नहीं, नहीं। पहले सब कागज बनाओ। वो है कानून। वो है कानून। जो लाइसेंस समझ गया? मालिक के साथ बात करेंगे थोड़ा। 2 मिनट। आपका मालिक नहीं है? मालिक गुवाहाटी गया हुआ है। आपका मालिक नहीं है?